तो पहली मुलाकात में विसारी ना है शेरदिल। तो खुशनसीब आई जो तो वरी मिलण थियो आई मूं पंहिंजे महबूब सां मिलण जो इरादो कयो आहे। वालाज खान शेरदिल बि तोखे हर वक्त याद कंदो आहे, पर मूंखे बि वक्त जो इंतजार आहे। जॾहिं वक्त आयो न त जिद्दो जिद्दे ते चाढ़े छॾींदुसि। सरदार बाबा, तव्हांजी पहिरीं मुलाक़ात खां पोइ वते थो वीचारो पंहिंजे लाइ मुक़ाम में जाइ ॻोल्हींदो। मुंशे, तव्हां जहिड़नि कमतारनि ऐं कारावनि काइरनि खे बि कंधार करे छॾियो आहे, पर इहो तूं न विसारजांइ त सुकनि सां गॾु सावा बि सड़ंदा आहिनि। वालाज खान नालो आहे मुंहिंजो, हिन पूरे तरह जो हाकिम आहियां मां। वोट छॾे वियो आहियां, कंध मां वक्कड़ कढी छॾ त भलो अथई। वालाज खान, मां तुंहिंजी कान कोन थो कढां, न ई वरी तो जड़नि खां पंहिंजी ज़िंदगीअ जी ख़ैरात घुरंदुसि। सुठो इन में थई जेतिरो जल्द थी सघई मूंखे माराए छॾ, छो त शेरदिल जे सीने में शींहं जी दिल आहे, शींहं जी। ऐं ॿी ॻाल्हि ॿुधाए छॾियईं त हिन दिल में तुंहिंजे लाइ खेर कोन्हे। सरदार साईं, तव्हां हुकुम कयो, हयाती पूरी कयांसि। अड़े हुकुम जा गुलाम, तूं शेरदिल ते वार कंदे ॻाल्हि ॿुध, शेरदिल रुगो तुंहिंजे मथां कुहाड़ी सिधी कई न त जिस्म में फरकणी मची वेंदई, फरकणी। तुझी या मौत वारी ख्वाहिश जल्द पूरी थी। छो त वालाज खान तुंहिंजी ज़िंदगी जा ॾींहं गिणे छॾिया आहिनि। वालाज खान शेरदिल खे गणप कोन ईंदी आहे। बस आ त ठा, छो त शेरदिल जे सीने में शींहं जी दिल आहे, शींहं जी। मुंशी, शेरदिल असांजे लाइ मथे जो सूर बणजंदो थो वञे, इन जो जल्द पिलो करणो आहे। बाबा, वरियल खान जे ॻोठ में वेठो आहे, मतां वरी उहो न कावड़ करेव। वालाज खान पंहिंजी अना जो कंध मथे रखण जे लाइ इन वरियल खान जी बि कान कोन कढंदो। मुंशी, शेरदिल पंहिंजे पेरनि ते न घुमे त जीअं बालाज खान हर वक्त उनखे यादि ईंदो रहे। शेरदिल जे बुल जे इंतजार में आहे बालाज खान। जीअं ई बुल ॾिने त बोलाटी हिकिड़ी खणाईंदोसांसि।